बना लेते आशिक गे। मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। हमारा जिला के मरद होले सबका से बेसी जहाँ मिलता तोरा प्यार गे। तोरा प्यार गे। हमारा जिला के मरद होले रंगबाज रे। सबका से बेसी जहाँ मिलता तोरा प्यार गे। प्यार गे। तोरा के राखी हीरोइन बना के मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते अजित बिहारी तोहर करई छौ बराई गे। अनमोल अहिर के दिल में गईले ते समाई गे। अजित बिहारी तोहर करई छौ बराई गे। अनमोल अहिर के दिल में गईले ते मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। मुजफ्फरपुर जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। MS रिकॉर्डिंग स्टूडियो भदई।